नमस्ते प्रणाम राधे राधे। हम नूतन सिंह अपना यूट्यूब चैनल पर हुआ सबके स्वागत करता नहीं। जितना हमार माई बहन भाई हमरा के देखा तालो सबका के गोड़ छू के गोड़ लगाता नहीं और आशीर्वाद के कामना करता नहीं। अगर हमारा गीत अच्छा लगी तो प्लीज़ लाइक सब्सक्राइब शेयर जरूर करब जाओ। कमेंट में बताया जाए कि हमारा गीत कैसा लागल हुआ सबके। आई जा सुनल जाओ, बहुत ही प्यारा गीत बा, अच्छा लगी। कैलाश से जोगी कयावेले अलख जगावेले यशोदा के पुकारेले वो मैया अपन ललना हमें देखावरी से मिलावावना हो। मैया अपन ललना हमें देखावरी से मिलावावना हो। आपन बलिकना देखाई बिना बहारा ले आई बिना बहारा ले आई भी हो। बाबा असुरन के लागे लाकातार देखत डर लागेला हो। बाबा असुरन के लागे लाकातार देखत डर लागेला हो। बड़ी दूर से चली के हम आइल बानी बिना देखले न जाई भी देखले बिना न जाई भी हो। मैया डम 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 रूबा जाई भी कान्हा के हंसाई भी हो। मैया डम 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 रूबा जाई भी कान्हा के हंसाई भी हो। कैलाश से जोगी एक आवेले अलख जगावेले यशोदा के बोलावेले हो। मैया अपन ललना देखावरी से मिलावावना हो। मैया अपन ललना देखावरी से